का होता रे? अरे बाबा, अरे सेठ, तू एक कोरोना वायरस फेर दिस हे। अरे, गोड़ लागी, गोड़ गोड़ लागी, गोड़ लागी। हाँ। तो एक कोनो बाबा बोबी ठन जन इलाज कर लेतेन कहन। तो जानत रहे हो हर? हाँ, मोय जानत हाँ झन एक आदमी ला, ओहर बाबा कर गोटेक गोटेक जाने। हाँ। चला जो तो देखते हैं, एक कटी विदेश जे, जे काम करे, जे के धेर दिसे कोरोना वायरस बड़ी से ने कथे, दुरिहा दुरिहा। हाँ, ने, मोय तो ठेंगा ले जो करे हाँ को। हाँ, हाँ, हाँ। हाँ। आ, धीरे धीरे आओ रे, बेमरिया मन। ए, बेमरिया बाबू के का करे? कतेक जन मना कर देखे, झिन जाबे काम करे बाहरी के कर। फंसाए डारे, के मोला चिंता में, काहे मोला डारे, ए मोर सजनी, का मोला करे तू, ऐसन हाल बनाए देले। अरे भाई, जोहार, जोहार। जोहार, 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 जोहार। कहाँ बटले तुम हैं? का काम रहिस? तो है वो छेदी लाल मन ला जानथा की? छेदी लाल, अरे, का होइस गा? मोरे नाम हे के छेदी लाल। अरे, अच्छा। नी चिन्हात हस नहीं। अरे, अरे। अरे, बतावा, का हाल समाचार? अरे, देखे दिन कटी बम्बई की दिल्ली जा रही जे, तहाँ में तो देहात का आदमी नहीं जानी ने। हाँ, तहाँ ले उही दिल्ली बतले जा रही का कोरोना की का कथे, उही जुने धेर दिसे कस लागे। ले। हाँ। ले, तोके कथे, ते जानथस गोटेक बाबा कर नाम नहीं जानत है, लेकिन बाबा एहे कथे, ई बटे भेजिन है। तो है हल देख जुट बाबू। हाँ, ले जानथस की? हाँ, जानन, वो बट रहे, वो ढेंगू बाबा ला तो कहत हा। हो, उसनेच नाम रिहिस। हाँ, तो ज्यादा देरी से देरी नहीं करी। हाँ, जल्दी ले जा, हाँ। नहीं तो हमर गांव में पूरा फैल जाही ये बीमारी। अरे। अरे, थोड़ा सा भी टच के देले फैल जाल कथे का सुने हाँ मोय। अरे। अरे, टीवी में सुने हाँ। रहावा गा कटी गौरी मन ला संगे एक ठन के राखत हैं, ठुरा राखत हैं। हाँ, ठीक है, तब जा, हाँ, जा। इठन रहो। हाँ, ठीक है गा। जल्दी आबे ने। हाँ। इठन दिखत तो है गौरी मने। हाँ। रा, गौरी, रा। चल, चल, चल। तो आवा मोर पीछू पीछू। अरे बे बाबू, ए बे बढ़िया बाबू, दौड़ रे बे। ए बढ़िया रेंजो ने कटी। दौड़ रे बे बाबू। तो किसे धरिस गा कोरोना वायरस तोहर बुतरू ला? ए, विदेश कमाए जाय रिस गा। है? विदेश कमाए जाय रिस। गोट को तो छोड़ी। अलग गाँव। गोट को छोड़ी संग इलू उलू होय रही की? होय रही, ठेकान नहीं है ने। आजकल के पिला मन ठेकानेच नहीं है। अच्छा। छोड़ी ना बे, बे, ए, ए, कबे खाली हाथ तो के? विदेश कमाए ठीक के देखे मोय तो। साले तो। अरे झिन का, कोनो, एकर कोनो गलती नहीं है, हटावा। कटी जवानी है, बिछेल जेल ओबर टेबर, बिछेल जेल जाना था। बाबा रे, बाबा बहुत परिश्रम करिस हे बेचारा। गौजी टोला से लेकर नया टोला, नया टोला से लेकर फोकट पारा, फोकट पारा से लेकर स्कूल पारा, पूरा छानबीन जानथे बाबा कर बारे में। हाँ। हाँ। ठीक है रे बाबा। का करियो, हमर बाबा बहुत, बहुत परिश्रम करिस हे, बहुत ताकतवर है। प्रणाम बाबा। खुश रह, खुश रह। दूसरा बच्चा का भैया। का हे गे छेदीलाल? का होई, एक झन बेमरिया धेर दिस। कहाँ ने वो? वही बर बैठिस हे वो दे। कोरोना पकड़ दिस। अच्छा। गरु वरु चरे लाने हस कि नहीं आज? लाने आने। हाँ, तो मोर काम हे कि बता दे। अच्छा, लान के दिखा दे, ओकर बाद में करत हूँ। अच्छा, ई बाबू मने। हाँ, प्रणाम बाबा। खुश रहो, खुश रहो। कहाँ ले हा तुहें? हमे, ए बाबू, विदेश ले आइस ले तो कोरोना पकड़ दिस हे बाबू के। अच्छा, कोरोना पकड़िस हे तो। हाँ, कोरोना पकड़ दिस हे। तो एकर इलाज जुन कोई होती साले करती ही। ए, हमें जात ही तब का, हमर गोरू छेरी। हाँ, ठीक है, तो हाँ, ठीक है। लाइन करा हवे, धन्यवाद। हाँ तो बाबा, का करे के लागही एकर काज? देखावा ने, वइसन कहाँ ने का के होत हे, का होय गिस दिल्ली के, का मुंबई ले, इससे देखावा तो मोके। ए दे, ए दे, नहीं। हाँ। देख तो। हाथ ले ऊपर कर तो बाबू, हाथ आगे ऊपर कर तो रे। एला कोरोना नामक बीमारी होइस हे एला। हाँ। एला ने आने छुई दिन एला। कहाँ जा रहिस बाबू ह? दिल्ली की अरे, दिल्ली जा रहिस। दिल्ली। दिल्ली? हाँ। ये तो पूरा गांव में फैला दिए बीमार लगस लागत हे। हाँ। तो कइसे करे के लागही एकर इलाज? काका जतला ने देखो तो कुछ। अरे, ले, बाबू देख ने, झोला संग। बाबा, देख। चला, चला, ले, मैं बनात हाथ हे। हाँ, ले। ये बने तो बन जाही। हाँ। लेकिन एके मैं जेकस को तेकस करना पड़ी तोहके। मोर तो आना नहीं पड़ी, लेकिन तोहके वही बट ओला हाँ। नदी दान में तो कोई में परा करना पड़ी तोहके। हाँ। तोहके बता दां, बकरा लागी एक ठी, हाँ। तीन गोट मुर्गी लागी, हाँ। रंगवा, फरसा, हाँ। करिया। हाँ। और 3 लीटर दारू लागी। हाँ। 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 और इंग्लिश वाला कि देहाती वाला? देहाती वाला लानी हो, इंग्लिश वाला नहीं बने कटी। हाँ, महुआ वाला। हाँ। हाँ। चाउर लागी 1 किलो। हाँ, हाँ। अगरबत्ती लागी। हाँ, हाँ। माचिस लागी। हाँ। और धूप लागी कटी। हाँ। एला तहे ले जियो, हाँ। नदी में बरा कर दियो। हाँ। आज एला फेंक देता मैं आज। ठीक है, चल, यही फेंक दूंगा हम तो एला, लेकिन एला, जे छूट जाइए एला, बरा कर दियो एला, मैं जे कहता तेला, लिख देता हूँ, कह दे। दे दूं तो क्या जे? हाँ। लुआ तो दे देता है, दे। एला तो है, बरा कर दे। एला फिर जिनिस होता है एला। हाँ। हाँ, एला 1 किलोमीटर दूरे च रख। आज मोर कुछ फर्क नहीं सके आज। एला आज मैं फूंक देता हाँ। एला फूंके के लागी आज। फूंके के लागी। हाँ। हमें फूंक दे की? एक फूंके थोड़ा छोटी। मैं का छूट बैठे हैं जगले बाबा। अरे 20 साल बाबा, ले। माफ कर बे, माफ कर बे बाबा। हमें फूंके के लागी। बेचारा रहे हमें। ओकस तो हमें फूंक दी। ओकस फूंक ले तो, कोनो दिन फूंक दी। मंतर ले फूंके लागी एला। हाँ। फूंक देता है एला। हाँ, माफ कर बे तो बाबा, ओम क्लीम क्लीम। एक खांसी तुरंत 2 मिनट में ठीक कर देता है। ये ठीक है, छो जाही आप। हाँ। एला घर ले जाए हो, एला अलग रूम दे दिया, एला सूते के। हाँ, नहीं तो हमके भी पकड़ सकत है ने। हाँ, तोहके पक्का होही, एला आज छुई जिन ठेंगा एला धर के ले जाए वाला। हाँ। ठेंगा ले धर के लाने है ना एला। हाँ, उससे चला ले जाए। एला झिनी छुए रहता है। हाँ। और घर ले दूर रखे और गाँव है एला घर के बंद करके रख दिया वाला। हाँ। नहीं एला वायरस पूरा फैल जे कर दे हैं। हाँ। हाँ। और कोनो बाहरी ले आही विदेश की ने काम करे, ओमन आही ने, हाँ। तो ओमन ला सीधा पुलिस मन ला भेज दियो। हाँ। मैं कुछ कर नहीं पाऊँ, एला भर बस ठीक कर देता हाँ। हाँ, ठीक है। जवान है अभी, ओकरे लिए हाँ। ठीक कर देता है। अगर बूढ़ा पारा दिस ने 50-60 साल करेला मैं ठीक नहीं करते हैं। हाँ, डायरेक्ट भेज पड़तिस को। हाँ। चला, जवा तब तो है मैं आजे कोटी, आजे मैं जब रहन जानत तो है मैं जब 20 साल है तपस्या करता हूँ। हाँ। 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 हल ने बाबा, कब ले लाना? एला लाने नहीं लागे और मोर जग बस, जे के यहाँ तोहके लिख दिया, तेला तो परा कर दे, जेकस के यहाँ तेकस। हाँ। हाँ, ताले छूट जाइए। ये तो लारे तो नहीं लागे आरो। नहीं लागे। हाँ। चला तब। ठीक तो बाबा, ने? हाँ, ठीक तो बाबा। ठीक तो बाबा। ये भुइयां के लालन बेटा, तैं तो सिधवा लाल रे। नमस्कार दोस्त मन, अभी आप मन ला सर्दी खांसी पकड़े रही तो अंधविश्वास मत करिहो। और कहीं बाहर ले कोई आदमी आत हे गांव में तो ओला घुसे के झिन देहो और ओला घर में रहे के झिन देहो और ओला हॉस्पिटल जल्दी भेजियो। कोई बाबा चाहे कोई ए बीमारी ठीक कर नहीं पे कोरोना ला। तो ये वीडियो आप मन ला कैसे लगिस जरूर बताइहो मोके। ये हमर टीम है, देखत हा दोस्त मन, अभी नया नया वीडियो बनाए के चालू करे हन तो थोड़ा बोले के में या कहीं मिस्टेक होता है तो ओकर बर माफ़ करियो हमके, और दबा के हमके सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन, मिलती नया वीडियो लेकर।